बढ़िया लागल हमरा। सही बात। आई होखे के चाहिए चाहिए, लेकिन आज के डेट में 100% में औसन 10% होता का और वह सब माई के बड़ भागी पुत्र बानी और माई भी बड़ भागी बारी जेकरा नाम पर इतना सुंदर दू गो कलाकार बोला के भले उ करिया बारन हम गोर बनिए से मतलब नहीं कर, लेकिन वो अच्छा कलाकार बाड़ो। इतना सुंदर कलाकार के बोला के भगवान के नाम के जाप रहुआ सब करावतानी, माई के नाम पर कथा कीर्तन सुनतानी, बहुत कम होता आज के डेट में। ढेर लोग के दुनिया में माई मरत तड़ी। सही बात। ढेर जना के बाबूजी निकलत तड़े, कोई जना कथा कहवावत तड़े, कोई जना कमलेश देहाती के बोलावत तड़े, प्रदुमन परदेसी रोशनराज के बोलावत तड़े, कोई जना सभे ना बोलावेला। जेकरा दिल में श्रद्धा रहेला उहे अपना माता पिता के नाम पर इतना सुंदर जलसा के व्यवस्था आयोजन करे। माई बाबू के गुण कहियो कोनो लड़का से ना दी।